आए शरण तिहारी, विपदा मिट जाए सारी। जो आए शरण तिहारी, विपदा मिट जाए सारी। हम सब पर, हम सब पर, हम सब पर कृपा रखना, ओ जगत के पालनहारी। हम सब पर कृपा रखना, ओ जगत के पालनहारी। राधा संग प्रीत लगाई और प्रीत की रीत चलाई। राधा संग प्रीत लगाई और प्रीत की रीत चलाई। तुम राधा, तुम राधा, तुम राधा, राधा कृष्णा, जय राधे रास बिहारी। तुम राधा, राधा कृष्णा, जय राधे रास बिहारी। मैं आरती तेरी गाऊं, ओ केशव कुंज बिहारी। माखन की मटकी फोड़ी, गोपियन संग अखियां जोड़ी। माखन की मटकी फोड़ी, गोपियन संग अखियां जोड़ी। ओ नटखट, ओ नटखट, ओ नटखट रसिया तुझ पे जाऊं मैं तो बलिहारी। ओ नटखट रसिया तुझ पे जाऊं मैं तो बलिहारी। मैं आरती तेरी गाऊं, ओ केशव कुंज बिहारी। जब जब तू बंसी बजाए, सब अपनी सुध खो जाए। जब तू बंसी बजाए, सब अपनी सुध खो जाए। तू जन जन, तू जन जन, तू जन जन का है प्रेमी, ओ कृष्णा प्रेम अवतारी। तू जन जन का है प्रेमी, ओ कृष्णा प्रेम अवतारी। मैं आरती तेरी गाऊं, ओ केशव कुंज बिहारी। मैं आरती तेरी गाऊं, ओ केशव कुंज बिहारी। मैं नित नित शीश नवाऊं, राधे रास बिहारी। मैं नित नित शीश नवाऊं, ओ मोहन कृष्ण मुरारी, ओ मोर मुकुट के धारी, ओ जगत के पालनहारी। जय राधे रास बिहारी, जाऊं मैं तो बलिहारी, ओ कृष्णा प्रेम अवतारी। ज्ञान गंग में रूप जोड़े पारा। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। बोलिए श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। बाबा भोलेनाथ की जय हो। कृष्ण कन्हैयालाल की जय हो। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। गौ मात की जय हो। इतर जी महाराज की जय हो। आप सभी विराजित भगवान रा भक्तां ने व्यासपीठ की तरफ घणा घणा राम राम, भक्तिमती माता बहना और समस्त भगवान रा भक्त, मंचस्थ विप्रगण, संत महात्मा। भागवत जो शब्द है, इण भागवत शब्द ने अगर आपां सही मायना में समझणी चाहूं, तो मन स्थिति में, मन री जो स्थिति है, वी मन री स्थिति में शांत चित्त में थोड़ी सार करनी चाहिए। मन स्थिति में थोड़ी सी शांत चित्त में अगर आपां ले रहा और बड़े प्रेम सूं जैसो भी भागवत रो प्रवचन भी मस्ती आराम से प्रेम से सुणा। कल मैं आपने धुंधकारी री कथा सुणाई और बीं में बतायो कि भागवत रा प्रवचन हूँ धुंधकारी जेड़ा पापी रो भी कल्याण वे जाए, महापापी रो भी कल्याण वे जाया करे। आप लोगां में कित्ता जणा रे LIC करायोड़ी है? बीमो, बीमो, बीमो भरो नी सा, LIC, Life Insurance Corporation of India। करायोड़ो बीमो, किस्तां भरो नी सा टेम पर? मारे कने आज कल कोई फोन आयो कि महाराज थारे LIC री किस्त री बीमो बाकी। तो मैं वा पर्ची मंगाई भाई, व्हाट्सएप पर पर्ची भेज दे, कित्ता बाकी है। पर्ची भेज दी तो 2-2.5 हजार रुपया बाकी है। तो पर्ची रे नीचे साहब एक कोटेशन लिख्योड़ो देखियो, बाकी बीमा री किस्त तो कदे भरी जाए। ये नीचे एक कोटेशन लिख्योड़ो, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। LIC premium में जो कोटेशन आवे ना साहब, उणमें लिख्योड़ो है जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। तो भागवत खुद एक LIC है, जो जिंदा हाँ तो भी काम आवे और बाद में भी काम आई है, भी जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। हाँ। बिल्कुल जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। हाँ। तो किस्तां आपां LIC री तो भरता साथ, लेकिन धर्म री किस्तां आपां लोग थोड़ी कम भरां। आज री जो भागवत कथा है, इणरो प्रवचन राधे रानी सरकार और बाबा भोलेनाथ हूँ शुरू हुआ। और नारद मुनि रो एक सुंदर सो चरित्र आया करे, वो भी सुणाऊं आपने के बतायो महाराज कि नारद जी महाराज चावता जिणरो जीवन रो कल्याण कर देता, ब्राह्मण रा बेटा। लेकिन नारद जी चावता उणने झगड़ो भी कराय देता। बीने नारद विद्या आपां लोग केवां हां कि फलाणो आदमी है जो एक दूजा ने आपस में लड़ा दे, बा नारद विद्या कहलावे। आपरे कने सब कने आवाज आवे, आवे? बढ़िया। फाटोड़ी आवाज तो नहीं आवे? हाँ, आवे तो कह देजो। अबे कानड़ा आना फूटता करता आवे। एक खुला लेर कोई ब्याव शादी कोई एडजस्टमेंट मत करियो, गायां कबूतरां की कोई दीजो। हाँ, नहीं, खुला ले ले। नहीं, नहीं, ब्याव शादी में हॉल वाले गंडिया बनाना काम हो। 200 में ब्याव करने, ऐसा ऐसा लोग है जो 50 रुपया में ब्याव हो सकता। मेलो करवानी। माने तो सी एक 50 रुपया ही दो। 20 लाख खर्च करो, कहता भाई से मत करो। कहाँ लेके आए, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आए, यहाँ मेरी अपनी, जहाँ मेरी अपनी, वहाँ लेके आई, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई, जहाँ मेरे अपने वहाँ लेके आई, जहाँ मेरे अपने वहाँ लेके आई, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई, मुझे मेरी मस्ती कहाँ नहीं रे, जहाँ के बसेरे नसीब नहीं रे। मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई। जहाँ मेरे अपने, जहाँ मेरे अपने, जहाँ मेरे अपने, वहाँ लेके आई। मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई। यहाँ से वहाँ तक कुछ भी नहीं है, यहाँ से वहाँ कुछ भी नहीं है, यहाँ के नजर तक वहीं तक नहीं है, यहाँ से नजर तक वहीं तक नहीं है। मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई, कहाँ लेके आई, कहाँ लेके आई। मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई। धीरे धीरे, धीरे धीरे। म्हाने भी 189 कथा हो गई। मैं भी धीरे धीरे सालासर की तरफ बढ़ रह्यो हूँ। मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई। हाँ, चूरू जिला में वैसे एक गांव है जठे म्हारे कथा करियोड़ी है। लेकिन धीरे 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 सालासर बालाजी की तरफ बढ़ रहे हैं। यद्यपि मान लो बेंगलोर भी कार्यक्रम है 29 अगस्त को, साउथ में जाऊं नहीं चाहूं, भगत लोग बुला ले तो कदे कदे ठीक। महाराज बाबा भोलेनाथ रे बारे में बताओ। नारद जी महाराज जो है, बेरा मन में विचार आ जावे, जतन नारद जी ने मन में सोच लेणी कि एके बीच में झगड़ो करणो है, तो बेके बीच में पक्को ही। अब प्लानिंग करे कि अगर झगड़ो केन करूं, और अठीने राधे रानी सरकार, राधे रानी भगवान कृष्ण कन्हैयालाल री प्रेयसी, भगवान कृष्ण कन्हैयालाल रे हृदय में निवास करे राधे रानी। राधे रानी सरकार भगवान कृष्ण कन्हैयालाल। माता बहना, एक चीज आप ध्यान समझो, अगर कोई थाने दिमाग में कदी आ जाए सा कि भगवान कठ रहे, एन कोई कह दे सा भगवान स्वर्ग में रहे, तो स्वर्ग में भगवान रे नाम को प्लॉट कट्योड़ो ही कोनी, भगवान स्वर्ग में है ही कोनी। स्वर्ग नरक तो दो मोटी मोटी बिल्डिंगां बणायोड़ी है। तो आपां मांयला जको चोखा कर्म करे बेने तो स्वर्ग री बिल्डिंग में फाटक खोल डाल दे, और जको गलत कर्म करे बेने नरक आला दरवाजा खोल दे। अठीने स्वर्ग और अठीने नरक, और चार ही मार्ग है। ध्यान में सुनजो आप, कोई चीज अगर वंचित रह जाओला तो पाछो कई चाहे वचन निकले नहीं निकले। चार मार्ग स्वर्ग रा बतायोड़ा है और चार मार्ग नरक रा बतायोड़ा है और 28 प्रकार रा भागवत कथा में नरक बतायोड़ा है। 28 प्रकार रा नरकां में पांच जो शुरुआती नरक है, बे थोड़ा खतरनाक नरक बतायोड़ा है। पहलो है तामिस्त्र, दूजो अंधतामिस्त्र, तीजो रोड़व, चौथो कुड़मल और पांचवो कुंभीपाक। ए नरक रा मार्ग है, ज्यों डीडवाना रा मार्ग है, सालासर रा मार्ग है, ज्यों ए नरक रा मार्ग है। अब जिने जिने भी मान लो कोई रे मूड में जचा कि भाई मैं नरक में जाऊं, तो मायतां री सेवा मत करजो, माता पिता जी को नरक को दरवाजो खुल जाए। हाँ, कोई का पैसा दबार खा लेजो, नरक को दरवाजो खुल जाए। गायां के, चिड़िया के नाम को, कबूतरां के नाम को, धर्म के नाम को खा जाए जो नरक को दरवाजो खुल जाए। पराई बैल बेटी रे प्रति गलत भाव राखजो, नरक को दरवाजो थारो पक्को ही खुल जाए। गोचर की जमीन है, ओरण की जमीन है, देवता की जमीन है, मंदिर की जमीन दबा लेजो, तो नरक को दरवाजो खुल जाए। जिने जिने भी नरक में जाणो जको तो एक काम करनो चाहिए। और जिने जिने स्वर्ग में जाणो है वो आपरा माता पिता री सेवा करजो, गायां री, चिड़ियां री, कबूतरां री, संतां री, ब्राह्मणां री, गरीब री, बहन बेटी री इज्जत करजो, उण वास्ते स्वर्ग रो दरवाजो। लेकिन चार मार्ग मातावां बतायोड़ा है नरक रा और चार ही मार्ग बतायोड़ा है स्वर्ग रा। तो पहले तने नरक रा बता दूं मार्ग चार, और चार ही स्वर्ग रा बता दूं। कि सूखा भोजन करज सिरा, सूखा भोजन करज सिर और गले कलगारी नार। और नालायकी संतान वे तो समझ लीजो नरक निशानी चार। गूंज कम करो थोड़ी सी। के सूखा भोजन करज सिर और गले कलगारी नार। ठीक है। और नालायकी औलाद वे तो समझ लीजो नरक निशानी चार। सूखा भोजन। सुबह दिन उगे नी सा, प्रातःकाल रे समय में अगर घर में औरत पत्नी रे रूप में, माँ रे रूप में, भाभी रे रूप में, काकी रे रूप में, बड़ी मम्मी रे रूप में, चाहे कोई रूप में जो अन्नपूर्णा है जो भोजन करावे और थाली के में बासतोड़ो भोजन डाल देवे, रात को भोजन सुधार और सुबह खा ले, कोई एतराज नहीं है। लेकिन थाली में बदबू वालो भोजन आ जावे, जण समझ लो ई घर में काल चारूं मेर फिरे। सूखा भोजन और करज सिर और माथा माथे कर्जो। आप कोई मायता की सेवा में कर्जा, पैसों कर्जा में ले लो, कोई एतराज नहीं। बहन बेटी रे ब्याव में लाख रुपया एक्स्ट्रा खर्च लगा दो, कोई एतराज नहीं। कठे कोई गौशाला बनती हुई उधार लेन भी 1,50,000 दे दो, कोई एतराज नहीं। सुखार्थ में लागोड़ो कर्ज भी हो जावे तो कोई प्रॉब्लम नहीं। लेकिन लोगां ने देखन होडा होड गोडा फोड़े, कंपटीशन करे, पछे पैसा खर्च करने के, फलाण जी भाई सा के ब्याव में 15 लाख रुपया खर्च करिया, आपां के 20 लाख खर्च कर दो। थे तो 20 लाख कर दो, पछे बाद में टाबरां की जमी बिकी, मांगीलाल जी आडा बचे, सुबह सुबह जण थाने बचो, मामलो गड़बड़ी जाए। बिने केवे सूखा भोजन करज सिर और गले कलेगारी नार। और घर में अगर औरत कलेगारी है, रिप्या पइयो टको सोनो चांदी घणो ही है और पूरा दिन में कलह करती रहे, तो समझ लो आपरे घर में काल है, नरक है। सूखा भोजन करज सिर, घरे कलेगारी नार। और नालायक औलाद वेवे, जिनी औलाद नालायक वेवे, जो आपणा माँ बाप को माथो नीचो कर देवे, इज्जत का कांकरा कर देवे, समझ लो दूसरा नरक में जावण की जरूरत नहीं है, वो नरक अठे ही है। सूखा भोजन करज सिर और घरे कलेगारी नार, और नालायक औलाद वे तो समझ लीजो स्वर्ग निशानी चार, नरक निशानी चार। और अबे स्वर्ग री चार निशानी बता दूं, ई नरक री आपां बात घणी कर ली। के अन्न पुराण आगी नया, अन्न पुराण आगी नया और घर कुलवंती नार। और आज्ञाकारी पुत्र वे तो समझ लीजो स्वर्ग निशानी चार। अन्न पुराणा, घर में धान पुराणो रहणो चाहिए, नया धान नहीं रहणो चाहिए। क्यों, नयो धान आलो तो समझ लो 10-10 किलो की थैलियां लेर आन खावे जको नयो धान है। और बुढ़िया बडेरा घर में धान पुराणो राखता, स्टॉक राखता, दो दो काल काढ़ लेता, दो दो काल निकाल देता। बूढ़ा बुजुर्ग है जको धान नहीं बेचता सा, कोठियार में बंद राखता, तालो कुंडो राखता, धान नहीं बेचता। हाँ, अबे तो हेरा में जान पूछां, मैं तो ताजो ही लावां, ताजो खावां, कई करम ले रहा हूँ, मनु भोग आटा की 10 किला की थैली ले आओ, झट कर पछे बाद में। पछे अर वे कई कई तो बायां इतनी कंजूस होवे जो वे मनुको का आटा की थैली ने ऊंधी करन भी नहीं है जो कूंडा में घालन वो आटो धोई लेवे। तो की नहीं? हाँ, 10 किला राख्या, मैं नयो लाया, नवो खावां। नहीं तो बूढ़िया बडेरा गांव में जाओ जो धान को स्टॉक रखता। अरे पुराना घी नया। और घी नयो होणो चाहिए, जिणरे घर में घी नयो है, तो समझ लेणो कि ई घर में धीणो धापो है, अगर तो कोई बेन बेटी री ब्याव भी करना हो तो छोरी घी दूध भूखी कोनी रहे। अन्न पुराना घी नया और घर कुलवंती नार। घर में औरत है जको वंश ने चावण आली रहणी चाहिए। और आज्ञाकारी पुत्र वे तो समझ लो जो स्वर्ग निशानी चाल। अगर आपरो बेटो राजा राम जैड़ो आज्ञाकारी है, जो आपरा पिता रा कहवणा 14 साल रो वनवास कियो परो, सुख ने छोड़ के जो पिताजी कह दियो के चार स्वर्ग री निशानियां बतायोड़ी है। और बीनणी रे बारे में बतायोड़ो भाई, वंश ने चावण वाली बीनणी लावणो। हालांकि कई लोग मने सवाल पूछे है, बीनणी लावणो कई खून टेस्ट करना हो, कई वंश ने चाहे, नहीं चाहे। क्या ही पतो पड़े, कई पतो पड़े वंश ने चावण वाली है कि नहीं। पूत रा पग पालणा न दिखे, गांव की पैठ बाणा दे ज्यों आवता ही ठा पड़ जाए कि आ वंश ने चाहे कि नहीं चाहे। तो जिणरे घर में औरत नई बहू आवे और अगर बा पूरा वंश ने चावण वाली है तो समझ लो जो बा घर ने स्वर्ग बना दे। और जब वंश ने चावण वाली नहीं है तो भायां भायां का बर्तन कने 2 महीना, 4-6 महीना में, हाँ, बग्गो लार देचकियां माथे झगड़ा करी बा के मोटोड़ो मैं लेऊं, छोटोड़ो तू ले लीजे। जो आ भायां भायां ने एक थाली में नहीं बैठबा दे, जो भायां भायां ने सुख सूं रेवण कोनी दे, माता पिता री सेवा नहीं करबा दे, समझ लेणो बा घर में वंश ने कोनी चाह सके। महाराज, राधा रानी सरकार माता एक दिन गोलोक धाम में विराजमान है। और मैं अबार आपने कहूं सूं कि देवता कदे भी स्वर्ग में कोनी रिया करे। देवता रो निवास, परमात्मा रो निवास गोलोक धाम में रिया करे। जठे गाय है, उठे परमात्मा है। गोलोक धाम, गायां रो जो धाम है, जठे गौ माता है, उणरे आसपास आपने देवी देवता मिल जाए। तो राधे रानी सरकार माता एक दिन विराजमान है और सुखदेव जी महाराज जो बेरा मानस पुत्र है, बे गोद में खेलता रहे सुखदेव मुनि, और बुलान के, सुखदेव, तू बेटा एक काम कर के, हाँ, कि तू मृत्यु लोक में जा, अवतारी पुरुष रूप में म्हाने कुछ लीला कर। म्हाने कुछ लीला करनी है। तो सुखदेव जी महाराज अपनी माँ राधे रानी सरकार ने नट जावे, मना कर देवे कि माता, मैं मृत्यु लोक में नहीं जाऊं, मने अवतार नहीं लेणो। तो माँ पूछी, क्यों बेटा? तो सुखदेव जी महाराज अपनी माँ ने बतावे कि माँ, मृत्यु लोक में माया है, अब मैं भगवान ने छोड़न, आपने छोड़न माया में क्यों फंसूं? कई काम है। कोई एसपी वियोड़ो वेवे ने पछे कह दे सा थाने कांस्टेबल बनावां तो बणी कोनी। कुण बणे? कठे कोई गौ माता ने हरो रजको चारो चरावता वार उण मुंडा के तूड़ी नेकी वे, खाखलो नेकी तो बा खाई काई? हैं? कोई कोनी खावे। ए पंडित जी महाराज ने 2000 को नोट देता देता कहता था, "नी सा, 20 आलो ले लियो, और ये लाल कलर को ये।" तो ये मन में विचार करी कि लाल कलर को तो वो ही हम दे देते, थाने काई तकलीफ है, कलर की बात है। महाराज, माया है उठे, माँ ने केवे, माता, वहां पे माया है। और म्हारे माया रे बैठे कोनी, इण वास्ते माँ मैं उठे नहीं जाऊं। माँ केवे, बेटा तने जाणो पड़े। भाई साहब ठाकुर जी ने कठे लिया, माँ कने काई करे, इधर लेके आई। बोलिए श्री कृष्ण कन्हैया लाल की, ठाकुर जी महाराज की। गोविंद गोपाल की। कृष्णाय वासुदेवाय कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने। क्लान्ताक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। महाराज मना कर दियो, माता मैं मृत्यु लोक में नहीं जाऊं। मृत्यु लोक में माया है, होनो है, चांदी है, धन है, पैसो टको है, प्लॉट है, मकान है, सोनो चांदी रुपया टका हो तो माया में फंस जाऊं। और माया में फंसेड़ो आदमी परमात्मा री भक्ति नहीं कर सके। माता मैं उठे नहीं जाऊं। लेकिन एक बेटा ने आपरो माँ रो कहणो भी माननो चाहिए, वो भी शास्त्रा में लिख्योड़ो है। शास्त्रा में लिख्योड़ो है कि बेटा ने आपरी माँ रो कहणो भी माननो चाहिए। कन्हैया, कन्हैया। तुलसीदास जी महाराज रे रामचरित मानस की एक चौपाई याद आई, भगवान कृष्ण बाल गोपाल पधारिया जणे के जा पर कृपा ओ राम की होई, जा पर कृपा राम की होई, जा पर कृपा राम की होई, जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करे सब कोई, ता पर कृपा करे सब कोई। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। जा पर कृपा राम की होई, जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करे सब कोई, ता पर कृपा करे सब कोई। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। ओ दीन दयाल बिरद संभारी। दीन दयाल बिरद संभारी। रघुनाथ मम संकट भारी। रघुनाथ मम संकट भारी। जय सिया राम, जय जय सिया राम, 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 जय जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। महाराज जी, संत महात्मा केवे, सुखदेव जी महाराज ने माँ आदेश दियो, बेटा तू मृत्यु लोक में जा, चिंता मत कर। बेटा तू चिंता मत कर। और मृत्यु लोक में जा, माया थारे नेड़ी आगी कोना। अब मारा वचन दिया पछे तो कुण आवे? और वे सुखदेव जी महाराज शुक पक्षिणी रे गर्भूं एक तोता रे रूप में, अंडा रे रूप में, इण धरती माथे अंडा रे रूप में, और सबाऊं पहले पोत कैलाश पर्वत में, जठे बाबा भोलेनाथ विराजमान, माता पार्वती विराजमान। नागेंद्र हाराय त्रिलोचनाय नागेंद्र हाराय त्रिलोचनाय भस्मांगाय च महेश्वराय। नित्याय शुद्धाय दिगंबराय च तस्मै श्रीकाराय नमः शिवाय। नमामीशं ईशानं निर्वाणरूपम्। नमामीशं ईशानं निर्वाणरूपं व्यपं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवास्यं भजेऽहम्। बाबा भोलेनाथ कैलाश पर्वत माथे विराजे, माता पार्वती विराजे, सुखी गृहस्थ जीवन जीवे, आराम से रेवे। और अठीने नारद जी महाराज एक दिन विचार करे, एने आपस में थोड़ो सो झगड़ो करवा दे। अब दोनों करने वे जब तो झगड़ो करावो कोनी। तो नारद जी ने भगवान भोलेनाथ रो शेड्यूल पतो कि शंकर भगवान बारे किण टाइम जावे, क्योंकि शंकर भगवान जो माला फेरता नी सा, वे कदे भी माला यूं मिनखां रे बीच में नहीं फेरता। भगवान एकांतवासी है। भगवान भोलेनाथ जिण टेम भी भगवान राम री माला फेरता, जण पहाड़ पे कठी एकांत में जाए और माला फेरता। हाँ, दिखावो कोनी करता। माला राखे ने कई, एक दिन मीनिया फेर दो। के माला तो मन की भली और बाकी काठी का भारा। के माला तो मन की भली और बाकी काठी का भारा। और जे माला में गुण वे तो भाई क्यों बेचे मणिहारा, क्यों बेचे मणिहारा। के मन का मन का फेर ले, आपां लोगां ने कई ऐसा विश्वास कोनी परमात्मा में। माता बहना, आप लोग सज्जना, आप सब ने ध्यान है, आजकल राजस्थान सरकार जो भी है, चाहे पूर्व पहली वाली वसुंधरा जी सरकार हो, चाहे वर्तमान सरकार हो, मैं किसी भी प्रकार की राजनीतिक बात ना करूं, लेकिन मैं म्हारा एक कलाकार बंधु की सोच है कि आज महाराज वो पॉइंट कठूं ले रहे हैं। आपने ध्यान है सा, आजकल जिण टाइम कोई ऐसो परिवार जिणमें बाल बच्चो होना, डिलीवरी होनी है, तो एक गवर्नमेंट हूँ एक गाड़ी की व्यवस्था दिया करे, 104 करे, और कोई एक्सीडेंट वगैरह हो जावे नी, तो उण गाड़ी का नंबर है 108, ठीक है ना सर? और बा 108 है जो आपां ने की जगह मत ले जावे, अस्पताल ले जावे। और माला में मीणिया भी 108 है, माला में मीणिया भी एम्बुलेंस का नंबर 108। और माला में मिणिया भी 108 है। बा भी ली जावे और आ भी ली जावे। इने समझणा आलो चाहिए। 108 में, 108 माथे आपां ने विश्वास है कि 108 माथे कॉल करां, एक्सीडेंट वे जावे कोई रे, कोई 104 बुलावे, डिलीवरी वेणी है कि 104 माथे फोन करो। और कोई मान लो एक्सीडेंट वे, कोई गंभीर रोगी है, तो बीने 108 माथे फोन करते ही विद गारंटी बा गाड़ी आ जाए। जब आपको 108 गाड़ी पे विश्वास है, तो 108 मणियों पे विश्वास क्यों नहीं? वो भी तो ऋषि महात्माओं का बनाया हुआ मणि है। महाराज नारद जी महाराज दोपहर या सुबह शाम ऐसी टाइम में जिण टाइम भोलेनाथ घरे नहीं हा, घर में नहीं है, वे कठे जंगल में बैठा बैठा भगवान की भक्ति कर लिया। और नारद जी महाराज मैसेज मिलियो कि वो कोई नहीं, उण टाइम नारद जी महाराज उठे आवे और माता पार्वती रे दरवाजे आवे तो माँ पार्वती तो जगत माता है, जगत जननी है। और ब्राह्मण ने घरे आवे तो आदर तो करे, और माता पार्वती है तो वैसे भी गुरु है नारद जी महाराज। हाँ, तो नारद जी महाराज ने प्रणाम करे गुरु माता, कियो पधारो महाराज। और बीने आसन देवे कि बापजी टीपणो अपणो हाथ लाया हो गई। और पाछा नारद जी महाराज भी ये तो प्रणाम करे, हे जगत माता, आपरे चरणां में कोटि कोटि वंदन है। आज टीपणो तो हाथ लायो ही कोनी। और पसीनो वियोड़ो नी, एकदम यूं महाराज परेशान टाइप के वियोड़ा, मुंडो लचकेड़ो, कोई जाणे खानो खायो नहीं खायो। माँ मन में विचार करियो, ब्राह्मण देवता है रे, तो चेहरो उतरियोड़ो, चक्कर काई। तो माता पार्वती लेर पूछियो, महाराज नारद जी, आप तो हमेशा हंसता रहो, खेलता रहो, थाणा चेहरा माथे कदी उदासी देखता ही कोनी। आज महाराज थाको चेहरो केन उतरियोड़ो, चक्कर काई है? और नारद जी महाराज के माँ काई बताऊं, बतावे ज्यान की बात ही कोनी के। अरे नारद जी, बतावे ज्यान की तो कोनी, पण मां कने आया, मने तो बता ही दो। के नहीं माँ, थाने बतावे ज्यान की बात ही कोनी, के नहीं बतानी पड़सी। के माँ अब काई बताऊं, मिनखां में राम कोनी री। अब नारद जी महाराज ने माता पार्वती केवे, नारद जी, मिनखां को राम गयो कने, छिद गयो राम। के राम है ही कोनी, भाई भाई को नहीं है। अब देखो शुरुआत चैप्टर कठूं करियो, भाई भाई को कोनी, भाई बहन को कोनी, बेटो बाप को कोनी, आपके बाप के हामू बोल जावे। और यूं करता करता होले से पीछे छोड़ियो, पति पत्नी को कोनी। ए मिनख है जो आज आपकी औरतां बहुत ज्यादा छुपावण ने ढूका, पचासों बातां छुपा ले, औरतां ने पूरी बातां बतावे। और ई चीज की शिकायत तो आप लोगां ने हमेशा ही रहे, मिनखां 24 घंटा पूछता ही रहे, के थां हाची हाची हो, थां मान रुपये का दिया। के मिनखां में राम कोनी हो? माता पार्वती के मिनखां राम छिद गयो। इनके मिनख आजकल छल कपट ज्यादा करण ढूका। पति है जको पत्नी हूँ कई बातां छुपावण ढूको, पति कपटी होगा। भाई, आ तो थाके पक्ष की बात कह रही हो। वाह महाराज। माता पार्वती के नारद जी, हो सके पति कपटी होगा वेला। इधर आओ, मेरे पास आओ, इधर आओ बेटा, मेरे पास आओ, इधर आइए आप, मेरे पास आओ, इधर आओ। हाँ। मारवाड़ी में कहता ना माता कि फिरे जको चरे ने बैठो भूखा। भगवान के दरबार से तो बच्चा हक से ले जाता है, उसका हक बनता है। माता पार्वती, मिनखां के मन में राम कोनी रियो, पति बड़ा कपटी होगा। माँ पार्वती केवल होवेला महाराज, मने तो कीं तकलीफ है कोनी, म्हारे पति तो म्हारे पूरा ही कंट्रोल में है। मैं दूसरा पतियां की म्हाके कांई लेना। म्हारा आला तो म्हाके रिमोट कंट्रोल में, मैं कहूं जठे बैठे, मैं कहूं जठे उठे। म्हारा भोलेनाथ म्हारूं कोई छल कपट नहीं करे। नारद जी मन में विचार करियो, पत्तो फेंके जको ऊंधो फेंकीज गो। आ तो माँ तो लड़ती दिखे कोनी। पण नारद जी आ, नारद जी कियो, माँ, भगवान थांको जोड़ो अमर राखे। हजारों जोड़ा है, एकाधो जोड़ो आपस में बड़ा प्रेम सूं रेवे, रोटी जीमे तो बड़ी अच्छी बात है माँ। मैं कोई थाने लड़ावण ने तो आयो कोनी, मैं तो ये देश काल की बात की माता, अच्छी बात है। भगवान भोलेनाथ थांऊं कांई नहीं छुपावे? कि हाँ, कांई नहीं छुपावे। जण के माँ, ऐसो जोड़ो तो परमात्मा थाने नमन करे, जिण को जोड़ो है जो कदे ही कोई क्यों छुपावे। और यूं देखां तो माँ, एक दो बातां थांऊं भगवान छुपायोड़ा भी है, जो मने पतो पर मैं थाने कांई बताऊं। यूं करन खड़ा हुआ। और माँ ने आयो बहम, के बैठो बैठो 1 मिनट, वो थांके अंगूर ले आऊं, जो थोड़ा सा खा लो। के माँ, म्हाके कांई लेण देण, थांऊं भगवान कीं नहीं छुपावे, जण म्हाने कीं तकलीफ कोनी। और एक दो बातां थांके छुपायोड़ी है, जो मने तो हगळी पतो, पण मैं थाने कांई बताऊं। इतो केर माँ पार्वती ने बहम आयो, क्योंकि संसार में कैंसर की दवा बन गई, हार्ट अटैक की दवा बन गई, सब रोगां की दवा बन गई, बहम की दवा संसार में कोनी बनी। हाल तक कोई कोरोना की बन गई, बींका ही टीका लाग, लेकिन बहम की दवा हाल बनी कोनी। और माता पार्वती के, नारद जी 1 मिनट बैठो। नारद जी के, नहीं, नहीं माँ, भले म्हारे मूंडे कीं निकल जाए। कि कीं कोनी निकले, निकले तो मने तो बताओ, और तो कोई कई जगह नहीं। नारद जी के तो बैठना ही है। भाई साहब, आगे कहीं दिन में दो तीन बार चा पीवणी आदत है कहीं। तो जणे कहीं सिगरेट पी रहा हो। कीं न कीं तो है मामलो गड़बड़। वे दो तीन बार उठ जावे। महाराज, नारद जी महाराज पाछा बैठा है और माँ एक टोकरी में फल ले रही है और बढ़िया आराम से फल जीमे। और मारवाड़ी में कई बार लोग कहते हैं, जठे खावे उठे ही फोड़े। तो पहले तो धापर खायो और खाया पछे कियो, माँ, के मैं थाने बताए तो दूं, पर भगवान सूं ज्यादा लड़ज्यो मती ना। बात एड़ी है। माँ पार्वती के, बताओ जकी बात करो, लड़ाई करूं नहीं करूं? के नहीं, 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 लड़ो मती, लड़ो तो बस थोड़ी मने गारंटी दो कि हल्ला कोनी लड़ोला। मतलब हल्ला नहीं लड़ोला, इणो मतलब थोड़ा बहुत तो लड़ावणी चाहिए। कियो माँ, लड़ोला नहीं? कियो कोनी लड़ूं, तू बता तो सरी नारद। थे केवो कि माता कि म्हारो पतिदेव भोलेनाथ म्हारूं कोई भी बात कोनी छुपावे। कि हाँ। तो माता, कदे भगवान का गला के माथे है जो पूरो ध्यान लगा देख्यो, ये हाप पर कपड़ा रे ज्यादा डबचेड़ा क्या ना कर हंठा है। कि भगवान का गला के माथे एक मुंडा की माला है, 108 मुंड का है।